Hello guys, good evening. आज मैं आपके लिए हिंदी के जो 12 खड़ी होते हैं, क, का, की, की, कु, कू, के, कै, को, कौ, कं, क, उसका इंग्लिश स्पेलिंग लेके आई हूँ, ताकि अब जो कोई इंग्लिश का वर्ड बनाए तो आप लोग को कोई दिक्कत नहीं हो स्पेलिंग में, है कि नहीं? चलिए तो शुरू करते हैं। ऐसे रखती हूँ मैं कॉपी को ताकि आपको दिखे। देखिए, क, KA, का, KAAA, की, KI, की, KEE, कु, KU, कु, KOO, के, KE, कै, KAI, के, KO, कौ, KU, कं, KN, कह, KH, ख, KHA, खा, KHAA, खी, KHI, खी, KHEE, खु, KHU, खु, KHOO, खे, KHE, खै, KHAI, खो, KHO, खौ, KHAU, खं, KHAN, खह, KHAH। ग, GA, गा, GAA, गी, GI, गी, GEE, गु, JU, sorry, GU, गु, GOO, गे, GE, गै, GAI, गो, GO, गौ, GAU, गं, GAN, गह, GAH। घा, GHA, घा, GHAA, घी, GHI, घी, GHEE, घु, GHU, घु, GHOO, घे, GHE, घै, GHAI, घो, GHO, घौ, GHAU, घं, GHAN, घह, GHAH। च, CHA, चा, CHAA, ची, CHI, ची, CHEE, चु, CHU, चु, CHOO, चे, CHE, चै, CHAI, चो, CHO, चौ, CHAU, चं, CHAN, चह, CHAH। ये घ, घ की तरह है वाला। छ, CHA, छा, CHHAA, छी, CHHI, छी, CHHEE, छु, CHHU, छु, CHHOO, छे, CHHE, छै, CHHAI, छो, CHHO, छौ, CHHAU, छं, CHHAN, छह, CHHAH। ज, JA, जा, JAA, जी, JI, जी, JEE, जु, JU, जु, JOO, जे, JE, जै, JAI, जो, JO, जौ, JAU, जं, JAN, जह, JAH। झ, GHA, झा, GHAA, झी, JHI, झी, JHEE, झु, JHU, झु, JHOO, झे, JHE, झै, JHAI, झो, JHO, झौ, JHAU, झं, JHAN, झह, JHAH। ट, TA, टा, TAA, T, TI, T, TEE, to, TU, to, TOO, टे, TE, टै, TAI, टो, TO, टै, टौ, TAU, ton, TAN, टह, TAH। ठ, ठ, THA, ठा, THAA, ठी, THI, ठी, THEE, ठु, THU, ठु, THOO, ठे, THE, ठै, THAI, ठो, THO, ठौ, THAU, ठं, THAN, ठह, THAH। ड, DA, डा, डा, DAA, D, DI, D, DEE, do, DU, do, DOO, day, DE, डै, DAI, डो, DO, डौ, DAU, done, DAN, डह, DAH। ढ, DHA, ढा, DHAA, ढी, DHI, ढी, DHEE, ढु, DHU, ढु, DHOO, ଢେ, DEHE, ଢୈ, DHAI, ଢୋ, DHO, ଢୌ, DHAU, ଢନ୍, DHAN, ଢ, DHAH। ଣ, NA, ଣା, NAA, ଣୀ, NI, ଣୀ, NEE, ଣୁ, NU, ଣୁ, NNA, ଣୋ, NE, no, NAI, ଣୋ, NO, ଣୌ, NAU, ଣ, NAN, ଣ, NAH। ତ, TA, ତା, TAA, ତି, TI, ତି, TEE, ତୁ, TU, ତୁ, TOO, ତେ, TE, ତୈ, TAI, ତୋ, TO, ତୌ, TAU, ତନ୍, TAN, ତ, TAH। देखिए गाइस, अगर आप लोग को कुछ समझ में नहीं आया तो मैं तो उच्चारण कर ही दी हूँ, उसी हिसाब से समझ लीजिएगा। ओके, पसंद आए तो लाइक, सब्सक्राइब एंड शेयर ज़रूर से ज़रूर कीजिए। बाय।